मशीन आळा नै बाबू काल का नाम ले दिया इब। तू उस तै कह दिया ना भाई, म्हारा ब्याह सिर पै आ रह्या सै, म्हारे ना तावळी काढ कूढ के कोड ना करो थम। मन्नै तो उस तै 10 बारी कह ली बाबू, पर मानता तो कोनी वो मेरी। उस तै तो मैं कह दूंगा, वो काढ देगा। फिर भी ये ऊंचपणे सै ना, ये छोड़ दे। छोड़ राखे बाबू, मैं के ऊंचपणा करूं था। हाँ, तो ये आळकस काढ दे, ठीक है। बड़ला सौखी भी कमावै सै ना, इब खेत में सुथरी ढाळ नी देख ले। जित कहूँ था पढ़ ले रे, पढ़ ले, जित तो तेरा दिमाग ना चाल्या, ना उसकी ढाळ कितै नौकरी नहीं लाग जाए। तो बाबू थारे साथ ही थम एकले दुखी होते ना खेत में, थारा भी हाथ बट जाए इसे मारी। हाँ चल ठीक सै, वो तो मैं जा के आऊँ सुनार कै, वो चून सलिया की साई दे आऊंगा। सौखी तै कह दिए, उनको टेंट की हलवाई तै बात कर आओगा, कह आओगा उनसे। तो इब दिन कह रहे हैं, एक बार तारीख टिक्या पाछे दिन जांदे बार कोन लाग्या करे। इब पहले तैयारी कराए, जिद मिले ना, फिर खड़ी चोट लखावांगे मुंह कान्या। क्यों इतनी जल्दी करण लाग रहे हो बाबू, मेरे तो न्यू समझ में जल्दी ना के, ये ब्याह अगले ने कढवा राख्या, डेट भेज दी, तो मेरे हाथ की बात सै के? करना है करना। ठीक सै, मैं कह अरे दूंगा। दाड़ियां तावळी सी संगवा के कोड न करियो। मन्नै न्यू बातां ला रही है, ये जाण भी देवेगी? चले जाइयो, रोज जाते कोनी, एक आधे दिन लेट भी हो जाणा चाहिए इंसान नै। तेरी बातां में मैं सारा सौदा भूल जाऊँ। यार, रोटी राटी बणा लियो तो घाल दे, चल्या जांगा, लेट हूँ मैं। रोटी बणा भी राखी है अर घाल भी राखी है, लेकिन तमने थारे फोन तै फुर्सत मिले जदे तो मेरे कान लखाओगे तम। क्यां तै यार, इसी बात क्यों करे है? तेरे कान ना लखांदा तो मैं किसे कान लखांदा भी कोन्या। तेरे तै न्यारा के है, न्यू बता दे। ठीक सै, मैं न्यू कहूँ हूँ, छोटे के बारे में सोच लो, इसने भी लगवा दो नौकरी, इसका भी ब्याह नजदीक आण लाग रहा है, फिर इस पे भी जिम्मेदारी हो जाएगी। नजदीक के आण लाग रहा है, सिर पै आ लिया। अर रही नौकरी की बात, तो मैंने बात कर रखी है, एक बार ऊपर तै अप्रूवल मिल जा तो मैं इसने गेले ले जाण लाग जाऊंगा। ठीक है, और मन्ने पैसे दे देते, कपड़ा लत्ता देख लेती मैं, ताई बालण ले जांदी अपनी गेले। मन्ने बाबू तै कही तो थी, अक ताऊ सतबीर पै ले आइए रुपये। चलो, फिर तो बाबू अपने आप संभाल लेगा। अर मैं न्यू कहूँ हूँ, तड़के नै थोड़ी जल्दी उठ जाया करो, बच्चे नै वैन में छोड़ आया करो जाके। इब मैं रसोई में काम करूँ या फिर उन्हें छोड़ के आऊँ? अरे आज तो संडे है, खेल लेण दे। अक एतवार नै भी उन्हें स्कूल में छोड़ के आऊँ। वे तो खेलण लाग रहे हैं, रोज तो जणा जल्दी उठ जाओ हो तम। तो यार आज मन्ने भी काम है, ज्यादा जाणा पड़े है ना। मैं कुण सा जाग राजी हूँ, मुश्किल तै छुट्टी मिले है। ठीक सै, तो चले जाओ, रसोई में धरा है टिफिन, आज नाश्ता करना है तो वो बता दो, गरम करके दे दूंगी। अच्छा, तो आज टिफिन भी मैं आपे ठा के ले जा, महारानी टिफिन भी ना ल्यावे ना। थारे तो सारी चीज हाथ में दे, जद जाके तम आड़े तै हालोगे। मेरा काम इतना न्यू ही पड़ा रहा है, इतना तक यहाँ बात बनाए जाओ बैठ के। यार तेरा काम मैं कर दूंगा, छुट्टी मार लूं के? ले दे दे। ठा ली सै तो अपने लत्ते लुत्ते का ने अपना आप ली आओ, लत्ते ली आओ। जाऊंगा भाई, तेरे साथ जाना पड़ेगा बहन। हाँ, उन्हें तेरी भाभी ने ले जियो, जाके कर ल्याओ काम वो करना हो। भाई आए गया। चल पड़्या भाई। जाऊंगा वो मैं। न्यू कहूँ था, मैं तो जाऊंगा सुनार धोरे। आ गया यो थारला। आ जा। कित घूमा है? आड़े खड़े था, न्यू कह आड़े था, और वो किधर दूसरा शेर खान? बाबू, वो तो दुकान पे जा रहा है। अरे बाबू ना कहा कर, बाबू वाला ही पे बैठे है जैमी। ये तो पहले बाबू कहने लग गया तू, कौन सी कहावत नहीं है? दादा सिखाया करे। अरे वो तो ठीक सै, इसके हिल्ले मन्ने लागे। न्यू कहूँ सांझ नै आके, अर हलवाई धोरे टेंट आला नै करेगी भाई। बाबू उन तै मन्ने फोन कर दिया, और टेंशन ना लो घणी, टेंट की ना हलवाई की ना क्यां और की। बहू ताऊ सतबीर तै रुपया की कही थी, वो ले आए आप। टूम टामर की मैं वो रजनी भी कहे थी। वो सांझ की कह था, सांझ ले आऊंगा उस पर और कर आवांगे। यो तो थारे तै भी तेज है बाबू, पहले करे बैठा है। हाँ तो चिंता है भाई, हमने काम करना है। सारी सोचनी पड़े तेरी, तेरे भरोसे तो हो लिए काम, तेरे तो एक रट लाग रही है, बस ब्याह होना है, साइड दे ही हो जाओ, तारे खा जाओ लो, है ने? बाबू आगे। चुप, बाबू आगे, शर्म भी आवे तने। अरे ठीक सै बाबू। चलांगे भाई, याद रखिए। तू आ जाइए। मैं बता दूंगा, फोन मिला के आऊंगा। ठीक है। काम में खेल्या करो रे, ठीक सै। छाया में खेल ले। जा भी। मजाक आऊं भाई। खेल ले भीतर। बावली टींगरी, क्या खातर लाग रही है? दूनी खबात होगी फेर। हाय माँ, मेरी बुआ आ आवेंगी, भूंडा लागेगा यो पड़्या। तो संगवाया भी जब जागा, जब यो सारा काम कर लेंगे। अरे इन्हें भी जमा छाती पर राखी है, न्यू कोनी तावले तावले हाथ चला लिया। ब्याह तो सिर पै आ रहा है, कम से कम थाम तो देख लो। जमा नहीं सुनाई करे, कसूते नकटे सै। बेटा, पाछा संगवाया जागा यो तो, तने बेरा है उल्टा खिंडना सही। माँ, ये थोड़ा और रह रहा है, इब संगवा दूँ ना, दूणा दूणा खंडावे ये तै। ये तो खंडावेंगे, इन्हें के संगवाणा थोड़ी सै, तो करके काम फारिग जांगे, दुखी तो आपां ने होणा माँ बेटियां ने फिर। चाल भीतर, सुनार के तै बदलवा के ल्याई हूँ, तू कहवै थी मेरे पसंद कोन्या, एक तेरी पसंद के ल्याई हूँ, आजा। अच्छा। भीतर बैठ के बात करांगे। देखिए, देवळिया तो ही पड़्या डंगा। के करे? आ जा। बैठ ले, पहले तो पाणी लियाऊं तेरे खातर, कहीं आना। तो रहने दे, बैठ जा तू, आ जा, किते तिस लाग रही थी ना मन्ने तो। किसे ल्याई इबके? देख ले, इन भाई पर रंग भरवा के ल्याई। ये तो फिर भी ठीक है माँ, सारी हाण पहरे जांगे। वे कति प्लेन थे। और के? हाय माँ, के भाव हो रहा है सोने का? बेटी, पूछे मत ना बात, बाप पूछेगी ना तो तू न्यू कह दे उल्टे दिया। तै माँ, फिर ठीक सै, ये दो चार टूम होगी, ये बतेरी। आगे ही करवा दिए जब सस्ता हुआ, अरे वो तो घणे वाणे पड़े सैं, के ब्याह में करना जरूरी है तने? पांच टूम तो तेरी सोने सोने की होगी, अर चांदी की रहेगी न्यारी। इब और घणा मेरा ब्योंत भी ना सै, इब ना करवाऊं, कड़े बाट देखे सै। तो माँ, मैं तो पहले ही नाटण लाग रही हूँ, थोड़ा खर्चा हो जाए क्यों भी, अर गेले रंग रोगन आली लाग रही है घर में। और ये बताओ, हलवाई का और बैंकेट हॉल का रह गया न्यारा, न्यारा ही खर्चा हो जाएगा माँ। हाँ बेटी, ब्याह आणे में तो खर्चे होया करें, अर जो न्यू खर्चा तै डरण लाग गए लोग, तो फिर बालकां ने ब्याह ही ना आगे, टाले हो जाएगी। हैं, तन्ने क्यां की सोच में बैठी सूं इब्बे? अरे माँ, तेरी ये तो सोच हो रही है मन्ने। ले, इनने चौकस धर दिए संभाल के ने। हाय माँ, मेरे बिना तेरा जी लाग जा घर? लाग जाएगा बेटी, अर लागना ही पड़ेगा। न्यू बता, बेटी तो पराया धन हो सै, आज ना तो काल ब्याह के विदा तो करनी ही सै। देख, क्यूकर अपना दर्द छुपाण लाग रही सै। बेरा है मन्ने, लुक लुक कर रोवे है तू, जिस दिन तै ब्याह टिक्या है। कोई बात ना माँ, मैं के तेरे तै दूर हूँ, तावली तावली आती रहूंगी फेटण। ठीक सै, तू घणी बड्डी होगी, स्याणी भी होगी, मन्ने समझाण लागी। ठीक सै माँ, चाय बना ल्याऊं मैं तेरे खातर। ठीक सै, बना ले। मेरे मुंह कान्या लखांदा रहिए, उस कॉलेज में चला जाया करे। माँ, एतवार है आज, आज तो डट जाओ। बेरा नी भाई, तेरे तो सोमवार हो, बुधवार हो, किम्मे हो, तन्ने छुट्टी मारनी मारनी। माँ, घर ने भी तो पढ़ाई करूँ, घर ने ना पढ़ाई करता हूँ तो फिर बोलो भी कि कोई कॉलेज जा। भाई, म्हारे टाइम पर तो को घरां पढ़ाई होया करती थी ने, घर के लित्तर मारया करते, हम सीधे स्कूल में पहुंचा करते। थारे टाइम पे ये थे माँ? ना थे ने, म्हारे टाइम पे सै, सारी चीज इनमें आ जाए। बेरा कोनी के आ जाए। यो किसका फोन आ गया? बेबे का, रजनी का फोन आ रहा है। ल्या। हेलो, हाँ बेटा, राम राम। ए ठीक सै के? हाँ बेबे, मैं भी ठीक सूं। हाँ, लोकेश भी ठीक सै बेबे। देख ले माँ, उसने भी फिक्र सै मेरी, तन्ने कोन्या पर। के बोला था, इसके ढाई चावला लगे रहंदे जा सै। तू बता, तेरा सुसरा ठीक सै के? हाँ, बूढ़ा माणस सै बेबे, वा ए बात सै, ध्यान राख्या करो। अच्छा, तेरे देवर का ब्याह? ठीक सै, ले बेबे, या तन्ने अच्छी खबर सुणाई है। अच्छा, न्यू बता, तेरी भी किमे टूम छल्ली करवावेंगे कि ना करवावेंगे? हाँ, तेरी और करवा ले, गेल्या करवा दे तो माँ। फिर या के बात हुई, तेरे पे पहले सै तो देवर का ब्याह के रोज रोज होवेगा। बेबे, अपनी टूम बनवा लिए, और जो नेग नाग लिया करे ने, वे भी रूह सर ले लिए। हाँ, ना बात वाह कहा करे, बाद में तो ना लांडा ढाई का होया करे। हाँ, अच्छा, कोई ना बेबे, इसके पेपर सै, देखो अगर छुट्टी मिली तो जरूर आऊंगी ब्याह में। ठीक सै बेबे, आवांगे। ले कर ले बात, मेरा छोरा। हाँ जीजी। हाँ, मैं ठीक सूं, तू बता। नू पूछूं, कद आणा है ब्याह में? ठीक सै, आ जावांगे। पेपर तो पाछे सै, माँ तो नू ही बोलती रहे। ठीक सै, कर ले काम। नू कह सै कद आवांगे ब्याह में, के बात, उनके वे गीत गाण जावेगा? नू बूझ्या करे, कौन सी तारीख ने बेबे ब्याह सै अर कद आणा सै? माँ, या तो नू कह पहले आ जा तू। हाँ, क्यों पहला आ जावे? छोरी का ब्याह हो तो किमे काम कर दे भी अच्छे लागे, छोरे के ब्याह में के काम कर दे अच्छा लागेगा, बताइए। नाचा कूदी होगी माँ, उठे काम की क्या? तू छोरी कोन्या, तू छोरा सै। समझ में आई बात? कित्ते कोन जाणा, बता दी सै। अरे एक काम कर, भीतर तै वे चावल ठा के ले ले, साफ कर दूं। मेरे पैर दुखे थोड़े से। भाई, टाइम तै पहले तू बूढ़ा होंदा दिखै सै मन्नै। डट जा, ल्याऊं सूं। हाँ, बताण लाग री, बुढ़ापा मेरे म्ह आणा चाहिए, पर तेरे म्ह आ रह्या सै। हे राम। भाभी जी, किसी सूट देखने आपने? बढ़िया सूट दिखा दे बहू के जाके। अच्छा जी, देखो जी, एक तो या वैरायटी आई, देखो जी, नई चीज आई है, प्योर का, प्योर शिफॉन सूट है, ये दुपट्टा रहने वाला, देखो जी। इसमें चार कलर है जी मेरे पास। साड़ी सूड़ी नहीं ले रहे के कदी? साड़ी भी है, लहंगा चुन्नी भी है, लांचे भी है जी। ना, लहंगे तो ले आई थी मैं, तू साड़ी दिखा दे एक दो। ठीक है जी। एक सूट यो कर दे, एक यो कर दे, और आण जाण के कर दिए। अच्छा, अच्छा जी। ठीक है? बढ़िया, बढ़िया जी। हाँ। ना, यो तो बहू कै अच्छा कोन लागे। एक यो भी टाई एंड डाई का सूट आया, बहुत प्यारा सूट, देखो जी। न्यू के करे है, देख लिए कदे कोए सूट मंगा राख्या हो, फिर न्यू कहे मेरी बहू का ऐसा सूट चाहिए था। हाँ, मेरी खैंच लो इब्बे ते, है ना? तुम भी भाई। अरे ले लियो तो चल आए वे। देख, जदे कह्या है किसे बड्डे नै, आदमी गेल्यां कदे बाजार में नहीं आणा चाहिए। मजाल है ढंग तै शॉपिंग करण दे ये इंसान। ठीक है, ये साड़ी कर दे दो तीन। अच्छा, एक ये और जोड़ पैक कर दूं? हाँ। एक ये वाली भी जी। भाई का कमरा था, तेरी मारी खोस्या उन पे। तो फिर कमरे तो और भी थे ना घर में। अरे भाई मेरे तै पहले कहता, तू यो कमरा ले लिए, हम दूसरा में रह लेंगे। अरे एक चीज और, मेरी माँ तो बचपन में गुजर गई थी, भाभी है, भाभी मेरी माँ समान है। भाभी नै अपनी बड़ी भाण की ढाल मानिए, कदे भी जेठानी आला बर्ताव ना बरतिए उसके गैल। ना ना, मैं कदे भी शिकायत का मौका कोन्या दूँ आपने। मन्ने बेरा है, परिवार बिना आदमी अधूरा होवे है। विश्वास तो मन्ने पूरा है तेरे पे। अर देखिए, बाबू की गाम राम में इज्जत बहुत है। कदे थारी देवरानी जेठानी का जूत बाजे अर गाम खड़्या देखे। ना ना, इसा काम कदे ना होवे। जे दीदी छोह में भी आवेंगे ना, तो मैं चुप हो जाऊंगी। बता, लड़ाई मचे ही क्यूंगी? अर काम का तो कदे मौका ही कोन्या दूं उनने। बस तो यही सोच के चालिए, फिर तो सब कुछ ठीक रहेगा। थक रही होगी, कर ले आराम। मैं भी बाहर थोड़ा काम कुम देख आऊँ। भाई एकला लग रहा होगा। ब्याह में कति गोडे टूट जाए, आसान बात नहीं होंदी। तो फिर के बात होगी? घर की बड्डी स्याणी है, काम तो तन्ने ही करना पड़ेगा और सारी सोच भी तन्ने है। तू पहले न्यू बता, मेरा फोन कित सै? मन्ने तो आड़े बैठक में भी टोह लिया, आड़े भी ना पाया। मैं थारा फोन गोजी में लेके हांडू हूँ, मन्ने बेरा है कित सै? घर के काम थोड़े हो गए जो थारे फोन के पीछे भी मैं ही फिरूं। अरे मेरे फोन पे 100 फोन आवे हैं, हिसाब रह रहा उन हलवाइयां का, फिर बाबू मन्ने कहेगा कि तन्ने हिसाब ना करया। थम सारे काम की जिम्मेदारी मेरे पर ना छोड़ो, अपने आप भी कर लिया करो किमे। अच्छा, मैं के काम करूँ हूँ? खाली रहूँ मैं तो घर में, है ना? अरे इन बातां छोड़, मन्ने तेरे तै और भी बात करनी थी। हाँ बताओ, के बात करनी है? ये तो घर की बड्डी ना, बड्डी स्याणी होगी, बुजुर्ग होगी तू। गोडे टूट गए मेरे तो। यही तो बात है, जब मेरी सासू होंदी ना, तो आज थारी इतनी थोड़ी सुणू थी मैं, मैं भी घर की बहू बनकर रहती। लेकिन जिसकी सासू नहीं होंदी ना, उस तै पूछ कर देखो, सारी जिम्मेदारी उसके हाथ में धर दे। अच्छा, तेरी एकली की सासू कोन्या थी वा, मेरी भी माँ थी। तो थारा के गया? कुछ भी नहीं, आच्छी मौज उड़ांदे फिरो हो। पैसे की जिम्मेदारी वा मेरे हाथ में धर राखी है, मैं तो दुखी हाली, अपने आप संभालो, टांडा टीरा। तो तू ना करेगी तो कौन करेगा? मेरी बात सुणदी कोन्या, अपनी लाग जा गाण। इब न्यू कह मेरे तो गोड्डे टूटे पड़े हैं, आंदे तन्ने न्यूए कही थी ना पहला, अक मेरे तो गोड्डे टूट लिए तो काम ब्याह के काम में न्यू देखो कितनी भड़क रहा है। ठीक, ऊपर तो चाची ताई इसी है कोनी थारे, जोन सी आके बैठ जा घर में और संभाल ले, सबको अपना घर दिखे। तो इब तन्ने भी अपना घर देखना है। अर रही उसकी छोटी की बात, अपना बालकां जिसी है, घणा काम ना करण दिए, नई नई बहू है वा, आगी समझ में? कदी मेरी भी करी इतनी मेर? अच्छा, और किसकी करूं? तेरी ना करता तो बताइए, के मेर ना ली तेरी? एक बता दे। इब्बे देख लो, इब्बे मन्नै नू कहा गोड्डा में दर्द हो रहा, इब्बे बुड्ढी बना दी मैं। तो बुड्ढी सच्ची कहूँ, जिम्मेदारी तै बुड्ढा होया हर आदमी, गात अर गोड्डे टूटण दा ना होंदा, आगी समझ में? ठीक सै, अपने आप संभाल लूंगी मैं तो, मेरी जिम्मेदारी मेरे पर छोड़ दो। तो मैं वो कहा था उसे लगवा दो, वही बात उसकी। क्या की? छोटे की। अरे हाँ, उसकी एक दो दिन में बेरा पाट जाएगा। ले जाऊंगा गेल यार, तेरे तो आगे पाछे देख हो रही है ना बेदन तेरे, या खामखाई की बेदन है। मैं तन्ने नाटू था, मेरा बस का तो मैं आप कर लूंगा काम, मेरे काम के बीच में दखलअंदाजी मत करा कर। बात या नहीं है, बात या है, अगर जो वो किते काम धंधे पर ना लाग्या ना, काल नै इसका बहू का जुबान लाग जाएगी और कुछ नहीं। और थमने बेरा, खाली आदमी किसे नै बैठा कोनी सुहावे। तो खाली कित सै, घर का तो काम करे है, मैं बाहर नौकरी करूँ, खेत क्यार का और कौन संभाले है? इतनी सोधी है, और छोटा भाई पे मन्ने भरोसा है। आगी समझ में? जबान लाग जाए, यूं लाग जाए, तेरे भी लाग गई होगी जबान, है ना? मेरे का न्यू मत लखा कर कड़वी कड़वी, जो कहूँ उस पर गोल कर लिया कर। गोल नहीं होता, वो गोर हो है। हाँ, तो किम्मे भी हो, समझ गई न तू? समझ। रोटी राटी पोदी हो तो दे दे। बना रखी है रोटी, थोड़ी देर बैठण दोगे? अक खामखा लागी रहूं 24 घंटे। ओ रहण दे, मैं तो जाके आपे खा लूंगा। सारी हाण देख कळ्या करे जाएगी। मैं कळ्या करूंगी? तन्ने ना कहूं आगे, राजी? ले, एक रोटी की मना कर दो ना, थोपड़ा ऐसा फूला लगा गुब्बारे जिसा, देऊं हूँ घाल के। हाँ बेटी, ठीक ठाक सै के सारे? हाँ माँ, सारे ठीक हैं। अच्छा, घर परिवार की साख सै? परिवार तो माँ बहुत बढ़िया मिल्या कती, सारे बहुते बढ़िया और ध्यान भी रखे हैं। अच्छा है, चलो बेटी। पर माँ, एक बात तो है। के? चाल सारी मेरी जिठानी की है घर में। जिठानी की? हाँ माँ, इसे तो बूझ बूझ काम करे हैं सारे। क्यों? के बेरा? बड्डियां की चाल्या करे, तेरा सुसरा सै बड्डा तो सासू ए कोन्या, सुसरा तो सै। तो सासू कोन्या ना माँ, वो भी न्यू कहा था कि मेरी तो माँ बरगी सै, मैं तो सारी बात इससे तो बूझ्या करूँ। न्यू कह यो के मतलब होया? बाप रे बे, तेरा बाप तै पूछ, अर मैं आगी, न्यू कह मेरे तै पूछ के काम करिए। इब एकदम तै क्यूकर कहूँ माँ कि मेरे तै बूझ के कर तू सारा काम? न्यू कहूँगी, नई नई आई, आंदे ए अपना हुक्म चलाण लागी। अच्छा, इब्बे ना पूछेगी तो फेर कद कहवेगी? अर जै इब नहीं बोली ना, तो मैं न्यू कहूँ सारी उम्र की खातर मुंह पे चेपी लाग जाएगी छोरी। ना ना माँ, नू ना बोले तू, क्यों चेपी लाग जाएगी? मेरा धणी है, मेरी मानेगा, मान ली उसकी बतेरे दिन। इब किम्मे ना कहेगी तो उसने भी आदत पड़ जाएगी, बटेऊ ने भी किम्मे कोनी कहा, कारण आपकी भाभी के खिलाफ किम्मे तन्ने बोलण देगा, फिर रह जी टॉक्सी सा मुंह लेके ने। तो फिर माँ करूँ के? मन्ने तो कुछ भी समझ में नहीं आंदा। मैं भी न्यू सोचूं हूँ, जो कुछ चाल रहा है घर में, चालण दे। और तो और माँ, सब्जी भी उससे की पसंद की बने है, मेरी पसंद की तो एक भी चीज ना बनती घर में। क्यों, या के बात हुई? कह दिया करे बावली ढिंडा, इतनी समझाई थी मन्ने, हैं? नू थोड़ी कही थी कि अपने खतरे ना बोलिए तू। माँ, मैं के करूँ, नू बता, रसोई में बड़ जाऊँ तो भी बूझण लाग जाए, के करण आई थी अड़े। उससे पूछ पूछ सारे काम करो बस। मेरी बात सुन ले, अपने हक खातर हमेशा लड़ना चाहिए। और तन्ने जो खाणा पीणा हो ना, खुद बना के खा लिया कर। उसके घर में चालती होगी उसकी, पर मेरी सुन ले, इब चालेगी तेरी। और सब तै पहले बटेऊ ने काबू कर। तो माँ, क्यों काबू का हो ना बेटी, तो मैं न्यू कहूँ सारे घर के आंगली पर नाचें। फिर माँ क्यूकर काबू करूँ? मैं तो ये छोटी तो हूँ होगी घर में। फिर छोटी होगी, बावली तो कोन्या, हैं? बटेऊ ने बुलाई रख्या कर, न्यू कह देख स्याणा, या मैं ना आई थी ना जब तो और बात थी, मैं आगी, तेरे सारे काम मैं करूंगी और अपना भी हक सै इस घर में। बावली ढिंडा, इस तरह वाले 70 टोटके आजमावै लुगाई। फिर इतना ज्ञान तो कोनी, तू बताओगी जब तो होगा। तो मैं तन्ने समझाण लाग रही, और के कहूँ सूं, जितना हक उसका सै ना, उतना ही तेरा भी सै, बराबर के हकदारनी सै, दुरानी जिठानी छोतरी सासू कोन्या वा, जो उससे की चालेगी। ठीक सै तो माँ, आ लेण दे आज उसने, मैं बात करूंगी। हाँ, बात बूत या ही करणी सै। अच्छा, तू नू बता ना, तेरा जी लाग रहा कि नहीं? मेरा तो बेटा ना जी लाग्या तो लाणा पड़ेगा, इब के करूँ, क्यां कै टक्कर मारूँ, बेटी तो पराया धन हो सै, वाही बात सै। हाँ, जी करेगा जब मिलण आ जाऊंगी, ना तन्ने बुला लूंगी। कर दी तन्ने तो मैं पराई 1 मिनट में बस। ना बेटा, तू कदे पराई हो सकै के, कहने की सौ बात सै। ठीक सै माँ, रोटी पानी टाइम पे खा लिए। खा ल्यूं सूं, वा तेरी ताई आ जा सै स्यात घड़ी, उसके धोरै बैठ जाऊँ, स्यात घड़ी सत्संग में चली जाऊँ बेटा, घर तो खाणा ना हो सै तेरे बिना मन्ने। ठीक है माँ, मैं गौर करूंगी जो सी तन्ने बात बताई है। हाँ, गौर करिए बेटा, अपना घर बसाणा अपना हाथ बात हो सै, तन्ने बेरा ए सै, बड़ी छाकटी हो सै, सुधी सुधी न्यू दिखै सै, मैं तो आज दे देखी थी, देखण आई थी ना तन्ने, जब लागै थी कसूती ढूंगी सै, बच कर रहिए नू तो। ठीक है माँ। ठीक सै ना? हाँ, ठीक। और खा पी मौज तै रहा कर, चिंता मत कर। हाँ, तू भी चिंता ना करया कर, धर दे ही फोन। ठीक सै बेटा, कर ले काम। माई, डट जा ना, धूल कर राखी है तन्नै तो कसूती। भीतर ना चला जाइए। के हो, पोछा मार रखा है के? हाँ, पोछा मार रखे, तेरी बन्नो ना आ रही, जो वा साफ सफाई कर देगी। पंखा पुंखा चला दो, सूख जाएगा। इतनी हवा चालण लाग रही, सूख जाएगा अपना आप। ना तो फिर तेरे तै करवाऊंगी, ध्यान रख लिए पोछा। कड़े जा रहा था तू? वो कपिल धोरे जा रहा था। के कहो थे? कहूँ तो नू थी, बन्नो लिया घर नै, सै हिम्मत ल्याण की? माँ, मैं किसकी छोरी नै भजा ल्याऊँ? खुद देख रहे हो मैं खतरी तै, मैं के नाट्या कदे। छोरी ए भजाण की बात करी है तू। जदे तो थारे तै कहूँ, थम लियाओ कोई छोरी, मैं ना नाटूँ किसी छोरी नै। इन बातां नै तो तू खत्म कर दे ना, तेरे इब्बे फेरे करवा दूंगी मैं, समझ में आई बात? उस छोरी का फोन फान आया के तेरे धोरै कोई? रजनी का? हाँ। बेरा ना, घणे दिन हो गए, मेरे धोरै तो नहीं आया कोई फोन फान। ना फोन मेरे धोरै आता भाई, इसे के वक्त ये काम में टूटी रहे के उड़ै। उसकी देराणी आ रही है ना, उसके लिए कसबत बता लेंदी होगी। भाई, बात वा ना होती, मेरे धोरै भी फोन आ जावे ना तो नू होवे कि छोरी ठीक सै, फिर वा तो बेरा नी किसी बावली छोरी सै, ना तो फोन कर कर राजी, ना घर नै आकर राजी। टाइम के बेरा ना लग गया हो काम को, तो फुर्सत ना मिली हो माँ। भाई, उसनै फुर्सत कोनी मिले जित्ते जी। एक काम करिए, एक दो दिन में जाकर ना गेड़ा मारिए, ठीक ठाक सै के नहीं सै छोरी, और नू करिए, चक्कर के मारना, ले आइए उसनै, दो चार दिन डट जेगी, मेरा भी मन और सा हो जाएगा। ना तन्नै एकले नै देख देख कर नै मेरा ऊँ खून फूक्या रह सै। मेरे ऊपर आ जाएगी सारी बात ले दे के, चला जाऊंगा, वा तो कोई बात कोनी। हाँ, तो चला जाइए, नू है, उसके ससुरे का भी बेरा ले आइए, और उसनै जो उसकी दुराणी आई है ना, उसनै भी भाई किमे मान तान दे आइए, वा भी थारी बाणे लाग सै। या तो सही माँ। हाँ। मैं फिर काल जाऊंगा, काल टाइम सै मेरे धोरै। सै तो टाइम, अच्छी बात सै भाई, जाणा भी चाहिए छोरी के। नहीं नू कह देगी, चल मैं तो भूली ही भूली, माँ और भाई तो सब तै पहला भूल गए। फिर उसके वे उलाहने चालू, बाप होंदा तो मन्नै याद भी कर लेता। न्यू कुकर कह देगी माँ, दिन के 10 फोन कर राखे, एक बिठावे सै अगली, ना एक भी फोन आंदा उसका अगली का। या बात तो जद कहंदी अच्छी लागे ना, जद हम फोन फान ना करते हो। भाई, तन्नै एक बात बताऊं, रजनी बहुत ही समझदार छोरी है। हाड़ै तो बेटी होण का पूरा फर्ज निभाया ही निभाया है, उड़ै बहू होण का भी पूरा फर्ज निभा रही है वा। और सारी जिम्मेदारी छोरी के कंधा पे आ रही सै। उसकी सासू होवे नै तो इतनी जिम्मेवारी ना भी पड़े। अर बटेऊ का तन्नै बेरा ही है, वो तो बहुत ही अच्छा माणस है। हाँ, बेरा है जी मन्नै। जी, न्यू बता के काम सै मेरे तै? ना तू इतनी इज्जत तै कद्दे भी ना बोलै मेरे गेल्या। रहण दे माँ, मैं किमे कह दूंगा, फिर मेरे सिर नै आ जाएगी। तू एक बार कह के देख, चप्पल आवै तेरे मुंह पे। किमे कोन्या, मैं जाऊँ सूं। और वो एक कहावत सी थी छोटी सी, वो कह दूँ? कह ना, के कहेगा? कुत्ता के घी हजम होया करे कदे। रुक जा, तन्नै मैं बनाऊंगी कुत्ता, रुक जा। छोड़, एक घंटा हो लिया, देख ले। नहीं माने, कोई सा भी नहीं मानते। नू खेल्या करे कोई किसे के बालक, हैं? बाहर थोड़ा गली पड़ी है के, उड़ै जाके खेल्या करो। खुद मस्तार रख्या जमा लंगार नै, मानते कोनी। के होया? एक घंटा हो लिया बेबे, लड़न लाग रहे, वो उसकै मारे, वो उसकै मारे है। तो फिर बालक सै, और अपने घर में ही तो खेलेंगे, बाहर खेलेंगे, तन्नै बेरा है, कौन देख के किसे नै राजी है? क्यां तै बाहर देश के बालक खेले हैं, आज ती तो किसे कै किमे ना होया, म्हारे न्यारे थोड़ी ना है। मम्मी, चाची नै मारा मेरै। हाँ, शिकायत लगावे, किते ना गंडासी चलाई मन्नै थारे पे। देख क्यूकर बोलण लाग रही है, ये बालक सै, इन्हें के बेरा? हाँ, ये तो पाछे ना समझेंगे तो कद समझेंगे, सर पे बैठ जाएंगे ये तेरे। कोई बात नहीं, जा खेलो थम जाके। इनके आगे इसी बनेगी ना, मारे पीटेगी, तो ये तेरे गेल ढंग से बात भी कोनी करेगी। ना करण दे, मन्नै इतनी जरूरत भी ना है, और ना मन्नै जाम राखे जो मेरा हेज पाटेगा इनमें। जामण नै तो इसी बात है बेबे, काल नै तेरे भी हो जाएंगे। तू जिसी दूसरे के बालक नै खिलावेगी, इसे दूसरे तेरे बालक नै खिला लेंगे। और बड़ा कुणबा कोनी म्हारा, यो छोटा सा परिवार है, इसमें बना कर रख लो। बना कर रखण नै मन्नै किते ना थम न्यारे पाड़े हो, इब तक एकली खा रही है, ठीक सै ना? अर मेरे इसे बालक ना होवे मेरे, जुकर तेरे चलत्तर करदे हांडे जावे हैं, धरी होई चीज नै ये ठिकाणा छोड़े ना। वो तो के बेरा राम किसे बालक दे दे किसे नै, पर तू टेंशन ना ले, आजा रोटी बना रखी है, खा ले। तू यो ए दीवा लाइए, मेरे भी कपिटर बालक होवे तेरे की ढाला। अरे के बात होगी, दोनों इतने अड़बादी बालक हो गए, आज शांत बैठे हो, के हो गया? चाचा, हम तो खेल रहे थे, चाची नै आके थप्पड़ मारा। थमने किमे अड़बाद करी होगी, थारी चाची ऊं तो ना मारे थारे? चाचू, हमने तो किमे कोनी करया, हम दोनों भाई तो खेलां थे। अच्छा। चाचू, मम्मी चाची तै न्यू कहण लागी ना, क्यों मारे है? चाची मम्मी तै लड़ पड़ी। भाभी तै भी लड़ पड़ी। चलो कोई ना, थम खेलो, मैं देखूं भीतर। आगे? आ तो गया, पर नू बता, तने वो घर ने के मचा राख्या है? मन्ने के कर दिया इसा? बालकां तै कह के मारे हैं। कौन से बालकां के मार दिए? क्यों गरम हो रहा है? 1000 बालक के अपने घर में दो ही होंगे। मन्ने कोन्या मारे मुरे, ठीक सै। वे मेरे तै बताण लाग रहे, वे झूठ बोलेंगे? वा है ना तेरी भाभी, के बेरा के के सुणाई है उसने मेरे ती। भूखे नागे घर आके के बेरा के के। अरे बालक तो वो ही बोलेंगे जो माँ बतावेगी। मेरी बात सुन ले कान खोल के, बालकां कानी आंख ठा के भी देख गए ना, जान तै मार दूंगा। मन्ने किसे के बालकां कानी कोनी देख्या, ठीक सै, मन्ने भूंडे कोन्या लागते वे, मैं क्यों मारूंगी, नू बता। भूंडे ना लागते, फिर वे झूठ बोले के, नू तो बता दे मेरे तै। अरे मैं कहण लाग रही, वो कांच का गिलास फूट गया था मेरे तै, और वा तेरी भाभी आके नू कहण लागी के पीहर तै ल्यांदी हार हो रही है। इब नू बता, इतनी सी बात पर मेरे पीहर आळां ती के बेरा के के कहण लागी। इब बालक तो वो ए कहेंगे ना जो माँ बाप सिखावेगा। इब भी सच बता दे, भाभी ने तेरे तै सुणाई है कि तन्ने भाभी तै सुणाई है? अच्छा, इसका मतलब तो भरया भरया आ रहा है, जमा खूब सिखा के भेज रख्या है। मेरे पे तो कोई विश्वास ए कोनी रह रहा। हाँ, भाभी खेत में आगी मन्ने सिखाण। खेत में तो इब बड़्या हूँ मैं घर ने, सेर पक्का अनाज खाऊं, सारी बातां का मन्ने बेरा है। अर भाभी इस घर में आज की ना रही। डट जा, बहुत हो लिया है भाभी भाभी के गुण गाना, बंद कर दे इब। इब है ना, जो कुछ हूँ मैं हूँ तेरे खातर। भाभी मेरी माँ समान है, या चीज ना भूले तू। माँ समान कोन्या, मन्ने तो किमे और ए चक्कर लागे थारा। मंजू। यो हाथ ठाण की है ना, भूल ना कर दिए कदे भी ना, अपना ढूंढ उजाड़ लेगा और कुछ ना होगा। आज तो तन्ने या बात बोल दी है, आगे तो बोल ना दिए इसी बात। बोल बोल नी, मन्ने तो बहुत कुछ देख भी रखा है, ठीक सै। के देख रखा तन्ने? तेरे तै शुरू वाला ही दिन कही थी, भाभी मेरी माँ लागे है। माँ लागे है, पर वे फर्ज ना निभाता तू, जुण से निभाने चाहिए तन्ने। के फर्ज ना निभाए, नू तो बता दे। इब का इसका आ गया तू, तन्ने पूछी एक बार भी आके ना, के बात होई है, के नी? तन्ने भाभी खेत में जांदी देखी इब ताई? मन्ने नी बेरा, उन्ने खेत में जाके कही है, फोन पे कही है तेरे तै। मंजू, तू है ना फालतू बातें की वो ना करे। मैं लुगाई लागू हूँ तेरी, ठीक सै, अपने फर्ज मत भूलै। एक बार आके ने बैठ के शांति तै पूछनी थी बात, के बात होई सै? तो लुगाई तै पहले मेरी माँ है वा। ठीक सै, साध लेगा फिर उस तै, चली जाऊंगी मैं आड़े तै, रह लिए फिर एकला। जा, तन्ने जी जाणा जा तू, मेरा दिमाग खराब ना करया कर। अर बालकां तै किमे नी कह देगी आज के बाद। मन्ने किसे के बालकां तै कुछ नी कही है, इब ताई तो कही नी थी, आगे कुहा लोगे। तू कह के दिखा दिए ना, फिर मैं दिखा दूंगा झटका। के झटका दिखा सके है तू? तो तू कह के दिखा दे। के रोग क्या भाई इसमें, के फंस गया इनमें? इब ना रोज ही रोज क्यूकर पड़वाऊं? ओहो, इसकी अरे ओ लाट साहब, के चाल्या? अरे दोस्त धोरे जाऊं था, के हो गया? थोड़ी बुद्धि पे जोर गेर ले, दोस्त धोरे जाऊं था। के बात होगी भाई? ये बात भी मैं बताऊं के होगी? तो बालकां ने के कहण लाग रहा था? तो ठीक सुणाऊं था भाई। पिटण की कसर रह रही है तेरे, ठीक सै। सिर पर धर लिया तू लाड कर करके। लाड के भाई, बालकां के मारे, अच्छी बात है ये? मारे वो आल बात कर दूंगा, तन्ने बेरा है कितने शरारती हैं। भाई, बालकां ने धमका देती, लेकिन मारने जरूरी थे के उनके? अरे तो फिर के बात होगी? उनकी माँ कोन्या वा, अक उसका हक कोन्या ढूंढ में? तेरे न्यारे चल रहे हैं सीन सले में, मेरे समझ में कोना आ रही, जबान लड़ान लग गया। पर ना, तू तो किसे साले की मान के राजी कोना। अर तेरे ती मैंने बता दी है, टांड हो लिया बध के, देख कितना लंबा हो लिया, अक्कल भोडे की भी नहीं। अर जो दोबारा किमे कहा ना बुढ़िया ती, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, आगी समझ में? अरे भाई चल, या बात मान ली, बालकां तै सुणा दी, मार लिए, कोई दिक्कत कोनी, बालक हैं वे भी, पर भाभी तै भी सुणाण लाग गई थी। उनकी सौ बात सै, दुरानी जिठानी कह दिया करें। तो थम क्यों कहण लाग रहे फिर इसतै? क्यां तै? आ कोन मरा, छोटा कोन मेरे तै? तो के गलत कह दिया इसने उसतै? बालकां का मारेगी तो कह्या भी जागा, और फिर ऊंची ऊंची चिल्लावे है, कितने दिन आए भी ना हो इसने। अरे अड़बादी है वे, कै बार बताऊं, ना मानदे वे किसे की। ना, मेरे धोरे तो बालक रहे कोनी आज तक, है ना? मैं तो ना बालकों के बारे में किमे जाणदी। तो इब मैं छोटे ने समझाऊं ना समझाऊं, क्यों बावली हो रही है तू? भाई, एक बात बता, इब वा सर पर चढ़ गई, फिर आगे तो वो घर ने अधर ठा लेगी। कुछ नहीं अधर ठावे। थम इतनी मेर ना लो, ठीक है? अपने काम तै काम रख्या करो। इब वा इतनी ऊंची ऊंची बोलेगी तो गाम राम के कहेगा? अक ले, इनकी बहुआं का तो जबान लाग गई। गाम राम का तो बेरा कोनी, पर थारी ये जबान कोन डट रही। अरे कम तै कम तू तो समझ जा। अरे इसती मैं कहूँ तने भूंडा लागूं इब। बात चाहे किमे भी हो, तू जा रे। खामखा सिर पर चढ़। एक बात बताओ। नहीं मानना है। के मानेगा वो? कदे थारे मेरे बीच में लड़ाई में बोल्या है? और जब थम बोलोगे तो उसने कैसा लगेगा? मन्ने के लड़ाई कर ली, पाड़ ली तू। अक म्हारे धोरै बड्डा भाई का हक बणा करे, छोटे ने समझावे। ये और बिगड़ेगा। आज तो या छोटी कह्या सुणी हुई है, काल ने और बड्डे उपद्रव हो जाएंगे। तो या बात उसने भी समझणी चाहिए। थम नू तो देख्या करो, अपने इम्मा तो थमने कमी दिखगी, उसके लक्षण कोन दिख रहे। छोरे कै थप्पड़ मारे उसने। कमी कोनी कहंदा मैं। अरे के बिजली पड़गी, मैं तो आगे पाछे इस बात ने कहण लाग रहे यार, थप्पड़ मारया, थप्पड़ मारया। तू कोन मारदी, मैं कोन मारदा? अक उसने किमे मान नहीं रहे। अपने काम धंधे पर ध्यान दे लो, घर के मामले में बड़न की कोशिश ना करया करो। या मोटर ठीक करवा लो। मोटर ठीक करो, न्यू कर जा पलास लेके देख बे। घर के मामले में ना बड़्या करो। सारी चीज हाथ में धरो इस आदमी के, जद यो काम करके देगा। बताऊंगे तने, उल्टा माथा मरवा लो कितना है। बता के करूँ इन ठूठियां का ही बे। नहीं लागेगी है। अरे लिया। ले बता, या कोई कहने की बात सै? मंजू, तेरा हक सै इस घर में, ठीक सै? और जब पढ़ लिख रही है, तो तेरे सारे ये भी तो पढ़ लेंगे। मन्ने बेरा था आप नाटो कोन्या। हाँ, एक और बात, देखो, कई दिन हो लिए, दीदी भी मेरे ते नाराज सी लागे हैं, और मैं चाहूँ हूँ कि उनकी पसंद की एक ड्रेस लेकर आऊँ और उन्हें सरप्राइज दूँ। नाराज नुराज कुछ ना है, वो थोड़ी सही सी। ना, मान जाओ ना जेठ जी, मैं भी चाहूँ। तो ठीक सै, जो के तेरा जी करे न्यू कर लिए। हाँ ठीक है, तो इस सरप्राइज ने आप खराब मत करियो, या बात आपके और मेरे बीच में रहनी चाहिए, दीदी ते मत बताइयो आप। ठीक सै, कोन्या बताता। अरे तुम भी मत बताइयो, नाड़ मारे है। तुमने कही के थी पहले, न्यू बताओ मन्ने। के बात हो थी? जाओ बच्चों, खेलो आड़े ते। ले फिर दबा दिए, मुश्किल तो पकड़े ही। न्यू बताओ, बात के हो रही थी? कौन सी बात है? अच्छा, बात भी मैं बताऊं, वा क्या कहण लाग रही थी, अक रजनी ने नहीं बेरा लागना चाहिए। तो ठीक कह दी, ना बेरा लागना चाहिए। अरे बताऊं मैं भी कोन्या। बताओगे क्यों? बेरा है ना, गलत हो। के बोलण लाग रही है, सोधी भी है, के है गलत है? और के है यो? जे सही बात होंदी तो तम मेरे तै छुपांदे? तो सौ बात होवे है तेरे ती। तो सारी के बात होवे है? जेठ लागे है तू उसका, ना के भाई लागता। तो जेठ लागे तो मन्ने ऐसा के कर दिया? मतलब तेरे धोरै खड़ी होके अर वा नू करण लाग रही है कि मान जाओ जी, उसते ना बताइयो। मतलब के बना है या बात कहण का? वा मेरे बालकां जिसी है। अर सै किमे बात जो मैं तेरे ते नहीं बता सकता? हाँ, क्यों बतावेगा? नू चाहवे है उसकी गोदी में पड़ के सोना चाहूँ हूँ। रजनी। और यो देख लिया, इस घर में मन्ने इतने साल हो गए, आज तक मेरे ऊपर हाथ नहीं ठाया, और आज मेरे ऊपर हाथ ठा के या बात साबित कर दी कि तेरा उसका चक्कर चाल रहा है। तू बोल ली के है, तन्ने नू बेरा है? मन्ने बेरा है, मैं जदे कहूँ हूँ, तेरे और उसके बीच में। अपनी जबान ने डांट लिया आड़े। मैं डांटू जबान ने? भाई। के बात हो गई रजनी? जिस आदमी के भरोसे रह के मन्ने यो घर चलाया आज ताईं, एक भी सवाल कोन उठाया। आज वो सारे सवाल माटी में मिला दिए तन्ने, किमे छोड़ा ही नहीं। मन्ने माटी में मिलाया है? और किसने? तम क्यों नहीं कहते कि थारा उसका चक्कर चाले है? बहुत सही करण लाग रहे हो, महसूस करवाण लाग रहे हो मन्ने कि मैंने जितना इस घर को दिया है ना। यार पागल हो रहे हो के तुम? पागल तो या हो रही है। अर जै तन्ने जाना है ना, तो बेशक जा। पर जाऊंगी मैं तो। मेरी कोई गलती नहीं है इसमें। गलती है, जद इंसान खोट में होया करे ना, उसके अंदर छोह जदे आया करे। मन्ने आज तक जितना इस घर का करे है ना, तमने उसते बड्डा फल दे दिया मेरे ते। हर एक चीज त्याग करी मन्ने इस घर वास्ते, लेकिन आज तक तेरे दिमाग में इसी कोई बात ना आई, तन्ने आज कह क्यूकर दी ये बात? तो थम सोचो ना, या बात क्यों आई है? क्योंकि तेरा और उसका है। या बात तो मान ले, तू अपनी जबान मैं तो देखती आ रही थी, हर एक बात में उसकी साइड लेना, हर एक चीज उसके। यार, मैं कौन हूँ फिर? तू समझ क्यों नहीं रही? रहने दो रिश्तेदार, तुम मेरे आगे हाथ ठाण लाग रहे हो, पाछे तो बेरा ना के कर दोगे। भाई। अर किमे सुनने की जरूरत ना है तन्ने, चल मेरे गेले, सामान पैक कर ले अपना। और मेरे बालकां ने दे, किते में देव। बालकां ने रहने दो रे। इसमें मेरा तो पाटा किस तरह बालक रे बालकां ने। मेरी बात तो सुन, मेरी कोई भी गलती नहीं है। तेरे दिमाग में के पनप रहा है, मेरे नू समझ में नहीं आंदी। गलती तो आज मेरी। नू बोली क्यूकर तू? मेरी गलती है जो मन्ने तेरे पे विश्वास करया, तेरे ते प्यार करा, इस घर को अपना परिवार मान के मन्ने बसा के रख्या। गलती मेरी है, तम तो सही हो अपनी जगह। तो मैं प्यार कोन करदा? मैं कोन रहना चाहता तेरी गेला? तन्ने मतलब इतना भी भरोसा कोन्या अपना आप? देव! रजनी, छोटी छोटी बात होंदी रहा करे, पर इसका यो मतलब ना कि तू मन्ने छोड़ के चली जाएगी। मन्ने कोनी रहना। अरे या छोटी बात कोनी। एक औरत ने पूछ के देख, जद उसका सुहाग किसी और धोरै जा नै। यार, तू समझ क्यों नहीं रही? जब मन्ने तेरे ते बता दिया, मेरी कोई गलती नहीं है, ना मन्ने ऐसा कुछ करया, ना म्हारे बीच में ऐसा किमे। रजनी।